छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल 10वीं अउ 12वीं के रिजल्ट होइस जारी। शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम परिणाम करिस घोषित। 10वीं म 74.23 प्रतिशत छात्र होइस पास। 12वीं के परीक्षा म 79.30 रहिस परीक्षा परिणाम। माध्यमिक शिक्षा मंडल के परीक्षा म प्रदेश के बेटी मन कमाइस नाम। 10वीं म रायगढ़ के सुमन पटेल अउ कांकेर के सोनाली रहिस प्रथम, त 12वीं म कुंती राव करिस टॉप। बोर्ड के रिजल्ट घोषित करे जाय के बाद देखे ल मिलिस खतरनाक मंजर। रायपुर के डगनिया क्षेत्र म 12वीं फेल होए छात्र छत ले लगाइस छलांग, ऑन the spot होइस छात्र के मौत। पड़ोसी देश श्रीलंका के तर्क देत हुए प्रदेश सरकार ऊपर नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक कसे हे तंज। हमला करत हुए कहिस, श्रीलंका के राह म चलत हे छत्तीसगढ़, 5100 करोड़ के ले चुके हे कर्जा। 4 महीना बाद निलंबित आईपीएस जीपी सिंह जेल से होइस रिहा। आय से अधिक संपत्ति मामला म जीपी सिंह जनवरी ले रायपुर जेल म रहिस बंद। छत्तीसगढ़ हाईकोर्ट म बाढ़िस जज मन के संख्या। बार कोटा से सीनियर एडवोकेट सचिन सिंह राजपूत बनिस 13वां जज। केंद्र सरकार ले जारी होइस आदेश। तेज हवा अउ झमाझम बरसा ले गौरेला पेंड्रा होइस तरबतर। आंधी आए ले गिरिस बिजली के खंभा, पूरा क्षेत्र म होइस ब्लैकआउट। छत्तीसगढ़ के बीजापुर जिला म आईईडी ब्लास्ट होए ले चपेट म आइस सीएएफ के जवान। जवान के दूनों पैर के उड़िस चिथड़ा। बीजापुर के बांगापाल थाना क्षेत्र म होए हे आईईडी ब्लास्ट ले दुर्घटना। अउ लोरमी नगर से कुछ दूर बुधवारा गांव के तीर एक अज्ञात युवक के अधजले अवस्था म मिलिस लाश। युवक के शरीर ल जलाए के करे गए प्रयास। युवक के हत्या करे जाए के जताए जाथे आशंका। युवक के हाथ म दीप लिखाए अउ स्टील के चूड़ा पहिने के होए हे पुष्टि। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।